जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। नाम ने नम्है झारखंड JSSC नू कुँड़ुख़ नू बरना गही जे सवाल रई, अदिन नाम इन्ना एरोत और बचओत। तो लगे ओरे नन्दन। कुँड़ुख़ सहिया पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। तो ईद रई अहलाद तिर्की। कुँड़ुख़ सहिया पुथी एन्दरा हिकी? तो ईद व्याकरण हिकी। कुँड़ुख़ सहिया पुथी एका चान नू बीड़रा? तो ईद 1949 नू। लील कोरा ख़ेख़ेल पुथी एका चान नू चिप्रा? ईद 1940 नू। लील कोरा ख़ेख़ेल पुथी एन्दरा हिकी? तो ईद डंडी हिकी। लील कोरा ख़ेख़ेल पुथी ने टूड़की रई? तो इदिन W.G. आर्चरस टूड़का रअदस। लील कोरा ख़ेख़ेल पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई? तो इया 2660 गोटंग डंडी रई। मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस दौले कुजूरस हिकदस। लगे आगे एरदत, मुन्ता पूँप झुम्पा पुथी एका चान नू बीड़रा? तो ईद 1945 ईस्वी चान नू बीड़रा। कुँड़ुख़ कत्था बिल्ली पुथी हिकी? ईद हिकी व्याकरण। कुँड़ुख़ कत्था बिल्ली पुथी टूड़ुस गही एन्देर नामे? तो इदिन P.C. बेकस। कुँड़ुख़ कत्था बिल्ली पुथी बीड़रा, ईद 1978 नू बीड़रा। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी टूड़ुस गही नामे तेंगा। तो इदिन ने टूड़की रई? तो इदिन टूड़का रअदस बिहारी लकड़स। चले आगे ओरे नन्दन। आदिवासी और लड़का आंदोलन पुथी बीड़रा, तो ईद 1966 ईस्वी चान नू बीड़रा। कुँड़ुख़ नैगस पुथी हिके, तो ईद एन्दरा हिके? तो ईद हिके व्याकरण। कुँड़ुख़ नैगस पुथी बीड़रा, तो ईद 1952 ईस्वी चान नू बीड़रा। कुँड़ुख़ नैगस पुथी टूड़ुस गही नामे तेंगा, तो इदिन जस्टिन एक्का। खल्ली अयंग पुथी चिप्रा, तो ईद 1978 ईस्वी चान नू चिप्रा। लगे आगे ओरे नन्दन। खल्ली अयंग पुथी टूड़ुस गही नामे तेंगा, तो इदिन इंद्रजीत उराँवस। खल्ली अयंग पुथी हिके, तो ईद बाल गीत हिके। चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी टूड़ुस गही नामे तेंगा, तो इदिन अहलाद तिर्की टूड़का रअदस। चुरकी डहरे कुँड़ुख़ पुथी बीड़रा, 1982 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी खोड़उस टूड़उस गही एन्देर नामे तली, तो इदिन अहलाद तिर्कीस हिकदस। कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी पुथी बीड़रा, तो ईद बीड़रा 1984 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ फोनेटिक रीडर पुथी चिप्रा, तो ईद चिप्रा 1885 ईस्वी चान नू। कुँड़ुख़ फोनेटिक रीडर पुथी ने टूड़की रई, तो इया डॉक्टर फ्रांसिस एक्कस। उराँव रिलिजन एंड कस्टम पुथी बीड़रा, तो ईद 1985 ईस्वी चान नू। उराँव रिलिजन एंड कस्टम पुथी टूड़ुस गही नामे तेंगा, तो इदिन A.C. राय। लगे आगे ओरे नन्दन। पुना कोर पुथी ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस इंद्रजीत उराँवस। पुना कोर पुथी बीड़रा, तो ईद बीड़रा एका चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा 1986 ईस्वी चान नू। बैसकी एका पिंजका हिके, तो इस्ते कुन नम्है एरा 31 से लेकर 35 तक नम्है इस्ते कुन संज्ञा ती सवाल मना लगी। और संज्ञा नू जैसे कि नम्है हिंदी नू एकासे पाँच गो मनी, अन्ने नम्है कुँड़ुख़ नू भी पाँच गो संज्ञा की भेद अथी डाड़ा मनी। तो पाँच गो डाड़ा मनी, तिसने एरा चार गो चिच्चका रई, मनगुन पिंजका, दरब पिंजका, गोठ पिंजका, नामे पिंजका। तो मनगुन पिंजका माने भाववाचक, दरब पिंजका माने द्रव्यवाचक, गोठ पिंजका माने हने समूहवाचक, नामे पिंजका माने व्यक्तिवाचक। तो एन्ने चार गो चिच्चका रई और इबड़ा ती पिंजकी रई। तो लगे एन ओरे नन्दन 31 नंबर नू, 31 नंबर जैसे बैसकी एका पिंजका तली, बैसकी जैसे नाम अख़ालदत कि बैसकी माने मा आलर मेखनर, बैठक उक्कर आतरनर बहुत आलर, तो अन्ने। तो बैसकी एका पिंजका हिके, तो बैसकी मतलब ओन्टा समूह रई, बैसकी उक्कर आतरनर ढेर बग्गे आलर, तो आद एका पिंजका मनो, तो आद मनो कालो गोठ पिंजका नू। अब फौद, फौद पिंजका गही नामे तेंगा। फौद, फौद नम्है बाते के साथ थोड़ा मालूम बरआ लगी कि फौद माने फौजी। तो फौजी एका पिंजका नू बरओ, तो फौजी जैसी बात, फौजी रहतरनर तो ओन्टे केला मा रहतरनर, फौजी नू पूरा ओन्टा समूह रहतरनर, सैनिक आलर, तो ईद भी मना केरा गोठ पिंजका। पेट, पेट एका पिंजका तली, तो ई पेट पेठ मने मना लगी इसन बाजार। तो बाजार भी तो नम्है ओन्टा आलर करे मला लग्गी, बाजार भी नम्है बहुत सारा आलर करे लग्गी। इसीलिए बाजार भी नम्है एका जैसे बरो, गोठ पिंजका नू। अब खद्दर, खद्दर एका पिंजका हिके तेंगा। तो खद्दर, खद्दर इसन ओन्टा जात गही हन्ने बोध मना लगी, इसलिए गरा पिंजका मने जातिवाचक संज्ञा। परता, परता एका पिंजका काली। तो परता, परता भी मने ओन्टा जात जैसा बरआ लगी, इसीलिए ईद हूँ मनो कालो गरा पिंजका, मनो कालो परता गरा पिंजका नू चइल बरो। तो इदिन नाम कुँड़ुख़त कम से कम एरोत, चार पाँच बार एरोत होले नमा गे तनी मनी और समझ नू चइल बरो। और एंग्है एहे सन्नी सुन्ना वीडियो रहचा, निमा गे होरमा कोड़े लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके, और होरमारिन दव उल्ला, होरमारिन मोंजोर नन्दन, और आगे वीडियो यही सब सरते रओ, इसलिए चैनल लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके, होरमारिन दव उल्ला।